और सब ठीक है? बैठो, बैठो। और लठे सिंह, कैसे हो? बहुत बढ़िया, आप सुनाओ। वाह, हमने सुना भाई लठे सिंह, तू रिश्ते की बात चल रही है नबीला से। लड़का है तो बहुत बढ़िया, पर कमाता कुछ नहीं। अरे, जब नहीं कमाओगे, सब सही है, शादी कर दोगे, सब कामयाब हो जाएगा। बतेरी प्रॉपर्टी है, सब जायदाद है, खाता पीता है, लड़का सुधर जाएगा। भाई, देख लो प्रधान जी, आप जिम्मेदारी ले। हम आए हैं, किस लिए आए हैं? इसलिए आए हैं, जिम्मेदारी ले रहे हैं। ठीक है, आप जिम्मेदारी ले रहे हैं। पैसा बहुत है उसके पास, अगर आप खाता पीता है, खूब मजबूत है, सुधर जाएगा वो। ठीक है प्रधान जी, आपकी बात नहीं गिरने देने। अरे बेबे। हाँ, बोल। कुसम इस घर में बहू बन के आवेगी ना, तेरी खूब सेवा कराऊंगा, खूब सेवा कराऊंगा। अरे पहले ब्याह तो हो जान दे, अभी तो तेरे जीजा ही ना आया, जन कैसी खबर लावेगा। चलो देखा ही सही आज यो जीजा भी कैसा उत्ती का बजावेगा। आगे। इस निकम्मे ने भी पूरा परेशान करके घेर दिया भाई। ये करा जा। अरे अंगूरी, मका के काम करण लग रही? मेरा नाश करेगी के तू? गिलास छोलने से नाश हो जावेगा। हैं? के कह्या, गिलास खो जागा? अरे 100 रुपए का गिलास और खो दे, डबल नुकसान करवा दे मेरा। तम बावली बात मत करे करो, घिया छोलने से भला नुकसान का के लेना देना? अरे मैं भागवान तुझे न्यू समझा रहा हूँ, इतना महंगा घिया पकाने की के जरूरत थी? इसे संगवा के धर दे, फिर काम आ जागा। आज तो तू यू राजाओं महाराजाओं वाली सब्जी बना ले। पता ना क्या ठा लाया इसने। अरे बहरे बाटी तो छुक्कल है, यू कोई रांधने की चीज है? अरे बेबे, जीजा ठीक कह रहे हैं, इनकी सब्जी फाइव स्टार होटलों में मिले और मंत्री खावे हैं इनकी सब्जी। अरे खाते होंगे मंत्री, मैं तो ना खाऊं इन सुसरे इनकी सब्जी। अरे अंगूरी, ये सारे डॉक्टर है ना, ये न्यू बतावे, इन छोकलों में विटामिन की मात्रा ज्यादा हो, जो भी इन्हें खावे, टाइम ते पहले बुढ़ा नहीं होता, शरीर में एनर्जी बनी रहे, शरीर हट्टा खट्टा रहे, कोई बीमारी शरीर में नहीं बढ़ती। और सबसे ज्यादा फायदा तो यू है, पैसे की बचत है। अरे जीजा, छोड़ो इन बातों को, मेरी शादी की कौन सी तारीख लिख ली? तुम्हारा यो साला कब घोड़ी चढ़ेगा? हैं? के कह रहा तू, मेरी गैल लड़ेगा? ना ना, ऐसी गलती मत ना कर दिए। अभी मेरे इन डोलों में बड़ी ताकत है, तुझे तो कई कई बेर पटकूंगा ठा ठा के, और देख लूंगा तेरी बोबो को भी। ओ पहलवान, घणी बकवाद ना कर, नू बता दे लठैत सिंह ने क्या जवाब दिया? अरे भागवान, गुस्से में ना आवे, लठैत सिंह ने न्यू कही, मैं इसका ब्याह तो कर दूंगा, पर करूंगा जब, जब यू निकम्मा कुछ खाण कमाण लगेगा। अरे मैं तो कारोबार करने को तैयार हूँ, 1 लाख रुपए मुझे दे के तो देखो, मैं नोट कमा के तुम्हारा कर्जा भी चुका दूंगा, अपना ब्याह भी कर लूंगा। ठीक कह रहा रंगीला, 1 लाख रुपए दे ही दो इसे। अरे अंगूरी, तू मुझे न्यू बता दे, तू बावली होगी या तेरे बावले कुत्ते ने काट लिया? अरे मैं गरीब आदमी, इतनी मोटी रकम इसे कहाँ ते ल्या के दे दूं? भाई तन्ने भी हद कर दी, नोटों पे कुंडली मार के बैठा सांप की तरह। हमारा आगे पीछे तो कोई है ही ना, कहाँ ले जाओगे इतनी दौलत? ना जी ना, मैं ना दूं इस निकम्मे को फुट्टी कौड़ी भी। और दूं भी कहाँ ते, जब मेरे धोरे कुछ है ही नहीं। मैं खुद ही महीने में 25 दिन भंडारे चाटता फिरूं। थारे जैसे कंजूस मक्खी चूस से उम्मीद भी क्या रख सके है? मुझे ना चाहिए तुम्हारा एक आना भी। बेबे, जब यू मर जावे ना, इसका सारा माल इसकी छाती पे धर दिए और यू अपनी गैल ले जावेगा। अंगूरी, देख ली इसकी हैकड़ी? इसकी हैकड़ी भी देख ली मैंने और थारी कंजूसी भी देख ली। बेटा, साफ करके धोइए। चाचा, राम राम। अरे, के करण आया तू यहाँ? के कहा तुमने मेरे जीजा से? मैं काम ना करूंगा, कुसुम का ब्याह तुम मुझसे ना करो। हाँ, तो क्या गलत कह दिया मैंने? जो कहा, ठीक कहा। चाचा, पल्ले गांठ बांध ले, मैं कुसुम से प्यार करूं और कुसुम का ब्याह मेरी गैल ना होवेगा। अरे बेटे, कमाना शुरू कर ले और कुसुम से ब्याह कर ले, नहीं 1.5 महीने बाद इसका ब्याह मैं कहीं और कर दूंगा। मका भूल के भी गलती मत कर दिए, इसे मंडप में से ठा के ले जाऊंगा, कोई मेरा बाल भी नहीं पाल सकता। जा, यो हैकड़ी किसी और को दिखाइए। खाली हैकड़ी नहीं दिखा रहा मैं, यो काम मैं करके दिखाऊंगा। जा, चला जा, तेरा सिर फोड़ दूंगा मैं। पिताजी, आप शांत हो जाओ, शांत। वो हैकड़ है, इसलिए वो ऐसा ही करता है। शांत वांत हो जा, दिमाग खराब कर। फिरोज, कुछ तो सोच। अबे यार, सोचता हूँ कोई आइडिया, जो दिमाग में आ जाए तो। के करूं, पैसे देने को तो जीजा ने मना कर दी। कहाँ से लाऊं इतने सारे रुपए कारोबार करने को? तू टेंशन क्यों ले रहा है रंगीले? भगवान कोई ना कोई रास्ता निकाल लेंगे। इतने तुम दोनों कुछ नहीं करोगे ना, हमारा ब्याह नहीं हो सकता। तुम दोनों कुछ करो। ब्याह? ब्याह तो म्हारा जरूर होवेगा, देखे वाला कौन रोकेगा? ओ दूल्हे राजा, ब्याह बाद में कर लिए, कारोबार करने की तरकीब तो सोच। तरकीब? तरकीब भी मैं ही सोचूंगा? और कौन सोचेगा? तरकीब तो मैंने बहुत देर की सोच रखी है। कर सके तो बताऊं? करूंगा, हाँ बता। सब कान लगा के सुनो। उवे, तरकीब तो बढ़िया बताई है यार। तेरा जीजा तेरे बेबे से प्यार भी घणा करे। तेरा जीजा तेरी बेबे के कारण 4 लाख रुपए हंस के देवेगा। तो तू देर ना कर, इस काम को आज ही कर ले। आज ही जाकर रेपट सिंह से मिल ले। ठीक कह रही है तू, मैं अभी जाकर रेपट सिंह से बात करता हूँ। हम देखे वाला ब्याह कैसे ना हो में, ब्याह होकर रहेंगे। अरे मेरे ससुरे, अरे वाले। अरे ससुरे, सारा बड़ा चस्का है। अरे मुक्का सिंह, अरे कौन सी डिश बना रहा आज? आलू वाली खिचड़ी बना रहा हूँ, गरम मसाला डाल के। अरे मेरे ससुरे, तेरी खिचड़ी खा खा के मेरी हगास उतरनी बंद होगी। आज ऐसा कर, तू बिरयानी बना ले। अरे तुझे बता, बिरयानी बना मीट की। हमारे पास दाल लाने के तो पैसे ना है, मीट कहाँ से लाओगे? अरे सोनाथ की ट्यूबवेल के पास एक कुत्ता मरा पड़ा, उसे खा लाओ। और मेरा ससुरा भून के खा लो, खाओगे बिरयानी। बड़े भैया, तुम भी कैसी कैसी मजाक करो, इंसान भी कोई कुत्ते खाते होंगे? अरे मेरा ससुरा मीट खाए बगैर तुम्हारा चैन तो पड़ता नहीं। और क्या कहूँ तुम्हें? हाँ भई, तुम तीनों में से रहपट सिंह कौन सा? अरे, हम हैं रहपट सिंह बदमाश, और क्या काम है? हम हैं टक्कर सिंह बदमाश। मैं हूँ मुक्का सिंह बदमाश, सबसे छोटा, मैं घणा खोटा। हाँ भाई, कौन है तू? पुलिस का मुखबिर है क्या? भाई साहब, मैं रंगीला हूँ, मुखबिर नहीं हूँ। थारे पास एक ऑफर लेकर आया हूँ। देख भाई, सरेंडर करने को तो कहना मत, क्योंकि हम जानते हैं अगर हम पकड़े गए तो पुलिस हमारा हेलीकॉप्टर बना देगी। देख भाई, झूठ मत बोलियो, झूठ बोलने वाले को हम गोली से नहीं मारते, गाली दे दे के मार देते हैं। देख भाई, मैं झूठ वूठ कुछ नहीं बोल रहा, मैं तुम्हें एक ऑफर लेकर आया हूँ। मेरी बेबे का अपहरण कर लो तुम, और मेरे जीजा से 4 लाख की फिरौती मांग लो। तू अपनी बेबे का अपहरण क्यों करा रहा? रंगीले, तूने अपनी कहानी सुना के सेंटिमेंटल कर दिया मुझे। रंगीले, मैं तेरा काम जरूर करूँ। ठीक है रे भाई साहब, ठल्ली बड़ो बतरे दिन होले, ठल्ली तो बिगाड़ से ही। भाई देखो, मेरी बेबे रोज चौबारे में सोवे चद्दर तान के, और उसे ठा लियो, और काम होशियारी से करियो। गुंडों का गुंडा, बदमाशों का बदमाश, मेरे नाम से कांपे धरती आकाश। मैं हूँ किडनैपरों का किंग, मेरा नाम है रैपट सिंह। जा, अब होशियारी मत दिखा, कल तेरी बेबे का किडनैप हो जाएगा। ऊपर तो धूप लग रही है, नीचे ही आराम करूंगी थोड़ी देर। ये तो सुबह सुबह उठ के पता ना 4 बजे ही कहाँ लिकड़ जा। एड्रेस तो यही बताया था। यहाँ ठीक है, यहाँ ना लगे गर्मी। थोड़ी सी देर आराम कर लूँ, फिर काम में तो लगी जाऊंगी। मका अंगूरी, के कर रही है? सोऊं हूँ। हैं? के कह्या, रोऊं? रे मका, मैं तो जिंदा खड़ा हूँ, तू किसा रो री है? रे बहरे भट्ट, सोऊं हूँ। अच्छा, अच्छा, सोवे है। अरे सोणा है तो ऊपर जाके सो जा, इस खाट में के चुंबक लग री, जब देखूं इसी पे चिपकी पावे। यू बहरा भट्ट कहाँ से पल्ले पड़गा? इस पे सो लेण दे मुझे थोड़ी देर। इस पे आज हम सो के देखेंगे, तू ऊपर जाके सो। ले सो जा, मैं तो अंदर जा सोऊंगी। इस पे ही सोवेगी, इसी पे नींद आवे है तुझे। हम भी देखें कैसी नींद आवे है इस पे। ले भाई, चादर ओढ़ के सोऊं, वैसे तो मक्खी तंग करेंगी। अरे राम। हाँ। रंगीला कैसा खड़ा आज यहाँ? इसा पता हो कहाँ गया इसका जीजा? हैं? अरे क्या हुआ रंगीला, इतना घबरा क्यों रहा? कुछ नहीं बेबे, मैं तो कारोबार की ओर से टेंशन में हूँ। लग तो रहा मुझे जैसा कुछ बात हो। ना, बस कारोबार की सोच सोच के टेंशन में हूँ। अरे तुझे पता है तेरा जीजा कहाँ गया? अरे ना बेबे, मुझे ना पता। अरे अभी तो यहीं सो रहा था और पता ना खाट को भी पिछवाड़े से बांध के ले गया दिखे है। सुबह 4 बजे का गया था, यो अब आया। अब फेर पता ना कहाँ चला गया। मेरा तो इस बहरे से भी जन्म ही दुखी है। ओहो, अबे ये क्या कर दिया? साले बने फिरे किडनैपर, अकल ना दो धेले की भी, फंसवा दिया सुसरों ने। बड़े भैया। क्या नहीं, तुम्हारा लंगा इसी तोड़ रहा। बड़े भैया, जब वीडियो बनाओ तो मिला है ना मुझे एक मोबाइल दिला दो, मैं यूट्यूब पर सनी लियोन की मूवी देखूंगा। ठीक है, दिला दे। चला एक काम कर, लुगाई की मुंह दिखाई तो करा। अभी लो भैया। ये तो तेरी कौन है? अरे मुक्का सिंह, क्या हुआ? लुगाई ने तेरी तरफ को आंख मार दी के? अरे भैया, ये लुगाई ना है, मूछ वाला लोग है। अरे, हम तो जिज्जी को उठाने गए थे, यू जिज्जा कहाँ से उठ गया? अब तेरे से ही गड़बड़ कैसा हो गई? पहले तो हम जिज्जी को गए थे, जिज्जा कैसा आ गया? यहाँ जंगल में कैसा आ गया? जो टम हो गया दिखे। और तुम कौन हो भाई? मैं हूँ रैपट सिंह किडनैपर। तीनों बहुत बड़े बदमाश हैं। सात जिले की पुलिस को भाई तलाश है। हैं? ये कह्या, कोरी बकवास है? अरे मैं तुम्हें न्यू कह रहा हूँ, तुम बकवास क्यों कर रहे हो? सुद्धी सच्ची बात बताओ। अरे बहरे, तुझे हम किडनैप करके लाए हैं और 4 लाख की फिरौती लेकर छोड़ेंगे। हैं? के कह्या, मुझे फोड़ोगे? रे तू चुपचाप बैठा रह, मैं तन्ने कोई गुब्बारा समझ लिया जो मुझे फोड़ेगा? अरे बहरे, क्यों मेरे दिमाग के वोल्टेज बढ़ा रहा? मैं न्यू कह रहा, 4 लाख की फिरौती लेकर तुझे छोड़ेंगे। हैं? फिरौती लेके छोड़ दोगे? फिरौती, फिरौती। फिरौती, फिरौती। वैसे क्या होगा? अबे बहरे, मैंने तुझे कोई चुटकुला सुना दिया जो तू मुझे भी हंसने पर मजबूर कर रहा है? भाई, इसमें हंसने की तो बात करी तन्ने। रे भले आदमी, म्हारे घर में नून नहीं, चून नहीं, टीन नहीं, टप्पर नहीं, घर में छप्पर नहीं, पहरने को पाँव में चप्पल नहीं। अरे भाई, लकड़ी नहीं, गत्ता नहीं, ओढ़ने पहरने को लत्ता नहीं। हम भंडारे में जाके तो गुजारा करें, भला म्हारे धोरै तुझे 4 लाख रुपए कहाँ तै मिल जांगे रे? छोटू। हाँ जी। मीटिंग का टाइम हो गया। अरे मेरी बात सुनते जाओ रे, जब उल्टे आओ कुछ खाण पीण का सौदा लेते आइयो मेरे लियो। हाँ हाँ, ले आऊंगे। तेरे लियो काबली चने ले आऊंगे, परा परा चाबो जाइयो। अरे बावली पूंछ, चने ना खाता मैं। और के खाओगा? अरे पाँच चार दर्जन तो केले ले आइए, 2-3 किलो संतरे ले आइए, 2-3 किलो पपीते ले आइए, अरे भाई 2-1 किलो अनार ले आइए, मटर पनीर की सब्जी ले आइए, शाही पनीर की सब्जी ले आइए, 10-12 अमृतसरी नान ले आइए, करारे करारे करवा के, और एक बोतल 2 लीटर की ठंडे की जरूर लेता आइए भाई। अरे हरामखोर, एक हफ्ते का अड़ंगा एक दिन में छूट जाएगा क्या? हाँ, देख लो तम भी। ताऊ बहरे का किडनैप करा सुसरों ने। काहे के बदमाश हैं ये, रोटियों का ही पूरा पाड़ दियो सुसरे मेरा। भाई फिरोज, मेरी बेबे के जी के मेरा जीजा किडनैप कर लिया। हैं? हद तेरी की यार, पैसे तो वही देता जो फिरौती देता, उसको ही किडनैप कर लिया। किडनैप क्या कर लिया, मुझे तो ऐसा लगे है मेरी किस्मत में जो है ना, उल्लू ने अंडे धर दिए दिखे हैं यार। अबे यार। आई समझ में, साली किस्मत ही साथ ना दे रही। भाई बहुत बुरा हुआ तेरे साथ। बहुत बुरा क्या यार, बहुत बड़ी टेंशन है यार। तुम किडनैपर हो या नैकर? जो आदमी फिरौती देता, तुमने उसे किडनैप कर लिया। टेंशन क्यों ले रहा? पहले फिरौती तेरा जीजा देता, अर अब तेरी बेबे दे दे। अरे मेरा जीजा सारा पैसा बैंक में रखे, बेबे के पास ना रहता धनिया भी, फिरौती कहाँ से देगी? थप्पड़ सिंह भाईजान, अब एक ही तरीका है तुम्हारे पास। ऐसा करो, इसके जीजा को छोड़ दो, इनकी बेबे को उठा लाओ। यू ही रास्ता है, तभी फिरौती मिल सके है, वरना ना मिले। ये छोरा ठीक कह रहा, हमें ऐसे ही करना पड़ेगा। ठीक कह रहा भाई, एक काम करते हैं, अड्डे पर चल के इसके जीजा को छोड़ देंगे। ठीक है। बेबे को उठा के लाते हैं। हाँ जाओ, जल्दी जाओ। जल्दी करो। और ठीक से करियो, आई समझ में? अरे कर देंगे, ना करेंगे तो फिरौती किससे लेंगे? अरे तन्ने भले किडनैपर दिवाए, ये कर भी देंगे काम को या ना? यार मुझे विश्वास सा ना हो रहा, कर भी देंगे या ना? अबे यार रंगीले, तसल्ली पकड़, तसल्ली। बहुत बड़ा बदमाश है रैपट सिंह, उसने बहुतों का किडनैप किया है। चल तू आ, मेरे साथ आ यार। अरे मुझे यार अब भी यकीन सा ना आ रहा। पता ना कहाँ चला गया, कहीं दूर तक भी दिखाई ना दे रहा। मेरी तो खाट और ले गया। तन दिन दोपहरी में आराम कर ले करे मैं खाट पे। हैं, कंगे से भी ना दिख रहा, बता। चारों ओर को आँख फाड़ फाड़ के देख रही हूँ, दूर तक भी ना दिखाई दे रहा। मैं तो इस बहरे बट से भी दुखी हो ली। मेरा तो नशा ही भी फूट गया इस बहरे बट के पीछे। ना तो बता के जाता मैं कहाँ जा रहा हूँ, हैं? और चिल्ला चिल्ला के मेरा तो गला और बैठ जा इसके पीछे। इसे कहूँ कुछ हूँ और सुना कुछ है यू, हैं? मेरी गैल तो उस वाला राग हो रहा, न्यू का बहरा बजावे, रंधा गावे, और ताल कहाँ से आवे? मैं के करूं अकेली का, मेरा बड़ा जन्म दुखी हो रहा। कभी ऐसा करता तो नहीं। देर हो गई। आज पता नहीं क्या हो गया है जो अब तक नहीं आया। काफी देर हो गई, इंतजार कर रही होएगी। क्यों नहीं आया रंगीला अभी तक मुझसे मिलने? खड़ी तो है। आज आ गया ना तो मैं उसके साथ बोलूंगी नहीं, चाहे आज वो कितना भी मना ले। क्या करूं, जाऊं या रुकूं? इसका तो मूड खराब लग रहा। क्या हुआ रंगीला, तू इतना टेंशन में क्यों है? अरे यार, क्या बताऊं, काणे के ब्याह को सौ जोखों वाली बात हो रही है। अरे क्या हुआ, साफ साफ बता ना, क्या आफत आ गई? उरे वो रैपट सिंह है ना, उस सुसरे ने गड़बड़ कर दी। मेरी बेबे के जगह मेरा जीजा किडनैप कर लिया। अब तू ही बता कुसुम, जब फिरौती देने वाला किडनैप कर लिया तो फिरौती देगा कौन? हाँ, ये बात तो तू सही कह रहा है। हे ईश्वर, अब कैसे होगा हमारा ब्याह? मुझे तो हमारा ब्याह खटाई में पड़ता हुआ नजर आ रहा है। अरे यार, ये बात सोच सोच के तो परेशान हो रहा हूँ मैं। कैसे करूँ, बात समझ में नहीं आ रही। देख रंगीले, मैं तुझसे बहुत प्यार करती हूँ। मैं मर तो सकती हूँ, लेकिन तेरे सिवा किसी और से ब्याह नहीं कर सकती। कुछ तो जुगाड़ कर जिससे हमारा ब्याह हो जाए। अरे यार, तू टेंशन क्यों ले रही? टेंशन लेने को तो हम हैं। तेरा रंगीला कुछ ना कुछ ब्याह का जुगाड़ निकाल लेगा। मैं तेरे बिना नहीं रह सकती जानू। चल, फिकर मत कर, चलते हैं। चलो, ईश्वर भला करेगा। अरे रंगीले, अब तो 2 दिन हो गए तेरे जीजा को गए वाए को, अब तक तो ना आ जाना चाहिए। हाँ। टेंशन मत ले बेबे, आज जीजा जरूर आ जाएगा, मेरा दिल कह रहा। हाँ, तू तो ऐसा कह रहा जैसे अपने जीजा को तू ही छोड़ के आया हो कहीं। बेबे, ऐसे क्यों देख रही है मुझे घूर घूर के? तू तो ऐसा दावा कर रहा जैसे अपने जीजा को तू ही कहीं छोड़ के आया हो। देख बेबे, और तो कुछ मुझे पता नहीं, आज मेरा दिल कह रहा है आज जीजा आ जाएगा। पक्का? चल ठीक है, तू कह रहा तो शाम तक बाट देख लूं, अगर ना आए तो कल को रपट लिखवा दूंगी थाने में। अरे तू टेंशन मत ले बेबे, ले तू रोटी खा, आज जीजा आ जाएगा। तू कहाँ चला अब? अरे मैं देख लूं, गांव में पता कर लूं जीजा का। चल ठीक है, कर ले। चलो बस, अब लास्ट सहारा ईश्वर का ही बचा। चलो, मंदिर में चलता हूँ। अब तो ईश्वर ही कोई रास्ता निकाल सकते हैं। हे ईश्वर, तुमने मेरी किस्मत क्या उल्टी कलम से लिखी थी? ना तो मेरे माँ बाप हैं, ना कोई मेरे पास पैसा धेला है, ना मेरे पास नौकरी है, और मैं अपना प्यार हासिल करना चाह रहा हूँ, और वो भी जुगाड़ मेरा फिट नहीं बैठ रहा। अब तुम ही बताओ प्रभु, अब मैं क्या करूं, कहाँ जाऊं, कैसे करके छोड़ोगे? मुझ गरीब पे कुछ तो दया कर दो, मेरी फिरौती का तो जुगाड़ फिट बैठने दो। मेरा घर बस जागा और दो बतासे थारे चरणों में चढ़ा दूंगा। मेरा काम बना दो भगवान, थारा कोई घाटा हो जागा के? करवा दो भगवान, करवा दो, मेरा मिशन पूरा करवा दो भगवान। अरे सोनू, यो बाइक तेरी है? भाई, मेरी है। अरे यार, थोड़ी देर के लिए दे दे, मुझे काम से जाना। ना भाई ना, मैं तो अपनी ट्वेल्व पे जा रहा हूँ। थोड़ी देर के लिए दे दे। ना भाई ना। अरे तू बावला, बाइक दे रखो। अरे टल जा परे को, क्या खुराक मांग रहा? अरे ना, अरे मुझे बाइक यार, अरे एक घंटे मुझे कहीं जाएगी। बड़ा जाना, बिल्कुल। ले भाई, कमाल है, मोटरसाइकिल भी ले गया और हैकड़ी भी दिखा गया। यार, इस रहपट सिंह को कैसे बुलाऊं? अगर आवाज मारूं तो जीजा आवाज पहचान लेगा, अगर अंदर जाऊं तो अंदर गड़बड़ हो जाएगी। कैसे करूं, कुछ समझ में नहीं आ रहा। मका एक काम करियो, ये जो तमने केले धर रखे हैं ना ल्या के, इन्हें तो पड़ा पड़ा थोड़ी सी वार में चाब जाऊंगा मैं। चलो, पहले मुंह पर रुमाल बांधता हूँ। इनते मेरा गुजारा ना हो, लिस्ट बना लो, सामान और ल्याणा पड़ेगा तमें। लिख, दो प्लेट तो छोले भटूरे, अर भाई आठ समोसे, पांच ब्रेड पकोड़े, दो दर्जन उबले हुए अंडे, दो पत्तल दही भल्ले, 1 किलो मूंगफली और 2 किलो कलाकंद लेके फटाफट आ जा। मुझे खाणा भी है, लंच की लिस्ट बाद में बनवाऊंगा। और ताऊ, ऐसा कर, एक तो अपना गोबर की मंगवा ले और उसे की भल्ली। अरे क्या होगा बम? अरे तेरे की, यू तो भाई गैंग वार छिड़गी दिखे रे। अरे मुझे तो ऐसा लगे है किसी दूसरे गैंग ने थारे ऊपर चढ़ाई कर दी। हिम्मत जो रहपट सिंह के गैंग पर हमला कर सके। गोली ना मार दूंगा साले को। अरे भाई, यू तेरा भैया के कह रहा, मेरे पल्ले नहीं पड़ रहा कुछ भी। अरे ताऊ, मेरा भाई चढ़ाई करने वालों को गोली मारने की बात कर रहा। अरे रहपट सिंह, कोई बात म्हारी भी मान ले। क्यों खामखा एक गोली का नुकसान करे किसी का गोली मार के? महंगाई का दौर चल रहा, किसी का मारना ही है तो ये केले पका के मार दे। तू अपनी सलाह अपने पास रख। चलो ना। चलो। देखते हैं किसने हमला करा। जाओ, जाओ, चले जाओ, मैं नहीं जाया करता। बेटे गलूर सिंह, तू ना लिकड़ जाइए यहाँ तै बाहर, कदी इनके गैंग वार में तेरी गुल्लक सी फूट जा। अपना बैठा हुआ आराम तै केले पाड़। अरे भाई, तुम्हें बुलाने की खातिर मैं नहीं फेंका था डला। रास्ता समझे किसी ने हमला कर दिया। तुमने हमारे जीजा को इबलो भी ना छोड़ा। जीजा? भाई वो अजगर है, अजगर। पांच आदमियों की खुराक अकेला खावे और हमारी जान को आ गया। तेरे जीजा को भगाने की बहुत कोशिश कर ली, पर इनतै भागता नहीं। शीशी डाल बैठा मारो तो वो। अरे हमें तो यूं लगा यो अड्डा ही छोड़ के भागना पड़ता दिखे है। जब ना बस की क्यों जिम्मेदारी ली? अरे हम तो अरे बदमाशो, थारी गैंग वार स्टार्ट ना हुई रे अभी। ले भाई साहब, आ जाए बात करन। अब तुम्हें वहां से आना पड़ा। अरे यू के बकवाद कर रहा, के चने से चाब रहा यू? अरे तू जा। के कह्या खा, कहाँ तै खाऊं? क्यों रे सरकारी बिजार, मेहमानदारी में आया है के? इन गरीबों के टिक्कर पाड़ के इन गरीबों का नाश क्यों कर रहा है? हैं? के कह्या, बकवास कर रहा? रे गुंडे भाई, मैं बकवास ना कर रहा, मैं तो इनतै न्यू बूझ रहा, थारी गैंग वार अभी शुरू ना हुई के? हम भी देख लेते तमाशा थोड़ी सी देर। अरे भाई रैपट सिंह, तू ऐसा ना मानने का। तुम ऐसा करो, इसकी लुगाई से 20 लाख की फिरौती ले लो, और वो ना देवे, इसे काट पीट के भून के खा जाओ। ठीक है भाई, मेरे बदले में ना मिले तमें 20 रुपए भी, पर मैं तमें एक बात बता सकूं, मेरे साले रंगीले को तम किडनैप करके पाकिस्तान छोड़ आओ ना, तो मैं खुश होकर तमें 100-50 रुपए जरूर दे सकूं। अरे बुड्ढे, बहुत ज्यादा बोल रहा। अभी ले तेरा हैप्पी बर्थडे समझ तेरे की, भाग लो भाई हत्ते। भाई तुम ऐसा करो, इसे घर भगा दो, तुम्हें जब भी फिरौती मिलेगी, अन्नी इससे पहले कुछ ना होने का। हाँ भाई, ठीक कह रहा तू। हम इसे आज भगाते ही दम। आज इसे भगाई दो। चलो। हाँ, हाँ, चलो। हाँ भाई, मुझे कुछ और पता है। ताऊ बहरा दो दिन से गायब है, मैं खाट। जी हाँ, कहाँ जा करके बताओ? मुझे तो ऐसा लगे किसी ने किडनैप कर लिया दिखे। अरे भाईजान, उस महाकंजूस आदमी को कौन किडनैप कर सकता है? सबको पता है, ताऊ बहरा जान तो दे सकता है, पर पैसे ना दे सकता। तो वो तो सही कह रही, मुझे तो ऐसा लगे ताऊ की लुगाई चक्कर पड़ रहा। अरे ताऊ तो दावत में गया। रंगीले, कुछ मामला सेट हुआ भी कि नहीं? हाँ, हाँ, हुआ। पता है, तेरे जीजा के गायब होने का चर्चा पूरे गांव में फैल रहा है। मैं रैपट सिंह के पास से आया हूँ। वे जीजा को छोड़ देंगे और बेबे का अपहरण कर लेंगे। हे भगवान, हमारे ऊपर दया कर दियो, इस बार हमारी योजना को सफल करा देना। तू चिंता मत कर यार, इस बार मैं बढ़िया तरीके समझा के आया हूँ। अब के हमारी योजना जरूर सफल होवेगी। रंगीले, हमने ये काम कर तो दिया है, पर ये गलत काम है। गलत वलत कुछ ना करा। प्यार और जंग में सग जाहिर हो। तेरे लिए तो मैं पूरे गांव से भिड़ जाऊंगा। अच्छा, ठीक है। तू अपने घर को चल, मैं भी सोनू की बाइक दे के ठीक है। घर को जा रहा हूँ। या तो यहाँ से चला जा, वरना अपनी खोपड़ी में गोली मार लूंगा। हम दोनों भी अपना गला घोट के अपनी जान दे देंगे। ताऊ, सच्चो चल जा, नहीं मर जाएंगे हम। चला जाऊं? तो चला जा। सचमुच ही चला जाऊं के? नहीं, चला जाता। जाऊं? हाँ। तू सही कह रहा, चला जाऊं? बिल्कुल चला जाता। ना, चला ही जाऊं के? हाँ, चला जा। या तो 5 लाख रुपए दे दो मुझे जाने के। भाई, यू कौन सा हिसाब है तेरा? बदमाश हम, अपहरण हमने करा तेरा, फिरौती हमें मिलनी चाहिए और मांग रहा तू। अरे भाई, तू और बात छोड़, तू मुझे न्यू बता दे, तमने मेरा किडनैप के सोच के करा था? तमें पता ना, पूरे उत्तर प्रदेश में मेरे तै कंजूस आदमी नहीं दिखाई देगा तमें। तम खूब जोर लगा लो, खूब अपनी ऐसी तैसी मरवा लो, एक चवन्नी नहीं दूं तमें। अरे ताऊ, बा हम था कच्चे लालच में, हम तब घणे पछता रहे तेरा अपहरण करके। तेरे साले रंगीले ने हमें लालच दे दिया। अच्छा, अच्छा, इसका मतलब यू है, मेरी गैल जो हरकत करी, उस साले रंगीले ने करवाई भाई। हम था कच्चे लालच। भाई, एक काम करो, तम मेरी गैल चलो मेरे घरों, और मेरी घरवाली के आगे उस रंगीले की सारी करतूत बताओ। बिल्कुल बता दूंगा। चले? चलो भाई। चलो। ओए, तू खाट ठा यू। ओ टक्कर सिंह, उरे को आ। आगे को आ यक्कू। राम के बीच, अब मैं पैदल जाऊंगा अपने घरों। गोदी बैठा मुझे। चलो। अरे आराम आराम तै चल, कहीं गेर ना दिए। भले फंसे ताऊ, यार। तेरे में तो वजन ही बहुत है, मेरी तो कमर भी टूट गई। कच्चा लालच भी दुख दे दे। ना मेरे ससुरे दे मरे मरे, तुझसे ही चली ना जा रही खाट। अरे मर गया ताऊ। सीधा चल अरे मखा, मुझे गेर ना दिए। पल्ले पड़ा। करो मेरी अंगूरी बाट देख। गिरा, गिरा। अरे चल कैसे रहा? खड़ा हो जा, खड़ा। सूधे सूधे पां धर। मेरे यारों ने बिल्कुल मेरा भी नाम लजा रखा। अंगूरी दहेज में ले आई थी, दोनों इसी पे सोवे हम। अरे मारेगा के? चलो, सीधे चलो, सीधे। चल, गेर ना दिए, यदि मुझे भी लंगड़ा कर दे। तू तो बांडा हो ही रहा। राम के बीच आराम आराम से चल ले, गेर ना दिए मुझे तू। चल टक्कर सिंह, चल, चल, चल। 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 कच्चा लालच भी दुख दे दे। यार, बड़ी टेंशन होगी। चल आगे को, चल। कैसे करूँ? चल। तू मेरी गैल जो ठप हो रहा ना, चल। मेरे साले रंगीले ने करवाया, घरों जाके देखूंगा उसे। ताऊ, ये जान को आ गयो। ऐसा ताऊ बहनचो। लालच में मारा है जब मारा आज। चल, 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 चल। चल, चला लिया इसका घर, चल। टक्कर मार दिया भाई। अरे मार क्यों रहा है? टक्कर मार दिया। चल। ज्यादा करेगा तो ऊपर से फेंक दूंगा। ताऊ बहरे का अपहरण करोगे? और कर लो अपहरण। रोटियों का पूरा थारे पे नहीं पचा। अब मज्जी खाता चल रहा हूँ, छोड़ का हमें वहीं जहाँ ते ले आया था। चल। अरे पूरा थका के फेंक दिया। चल आगे को। अरे ताऊ चलता रहा हूँ, कैसे चलूँ? आगे को निकले, गेरेगा के? चल। चल, आ लिया। अरे मार क्यों रहा है? दो दिन हो गए गए इनको, यहीं चौबारे में सो रहे थे खाट गेर के, अब पता ना कहाँ चले गए। रो मत, आ जाएंगे, आ जाएंगे। मेरा दिल कहता है वो जरूर आ जाएंगे। रो मत। तै यही चौबारे में सोते छोड़ गई। मैं अंदर जा लोटी, पता ना कहाँ चले गए। रो मत बेबे, मेरा दिल कहता है वो आज जरूर आ जाएंगे। अंगूरी, मैं तो आ लिया। हैं? कहाँ चले गए थे तम? मैं तो तुम्हारे बिगर आंधी होगी। रे, मैं घमीणा मारण ना गया था अंगूरी, मैं तो इस तेरे भाई निकम्मे ने इन बदमाशों पे किडनैप करवा दिया था। हैं? ना जी, तुम्हें कोई गलतफहमी हो रही है। मेरा भैया ऐसा बिल्कुल भी गिरा हुआ काम ना करेगा। के कह रही? गलत काम नहीं कर सकता यू? रे रैपट सिंह, भले आदमी, तू गूंगा बना क्यों खड़ा? बताता क्यों ना ऐसा सारी बात? हाँ जी, हाँ, ठीक कह रहे। हम तो इस रंगीले ने कच्चे लालच में दे दिए। अरे हम ना करें ऐसा काम। जिस थाली में खाया उसी में छेद कराया तन्ने, हैं? मन्ने अपनी भी औलाद ना होन दी तेरे चक्कर में। तुझे ही अपनी औलाद समझा, पर तेरी हरकत देख के कोई भी बहन अपने भैया को अपने धोरे रख नहीं सकती। तुझे यूं ही काम मिला था, हैं? तुझे पैसों की जरूरत थी, तू मेरे से कहता। मेरे से भूल होगी, मुझे माफ कर दे बेबे। मैं के माफ कर दूं? तन्ने तो कहीं डूब मरने को भी जगह ना छोड़ी। माफी मांगनी तो अपने जीजा से मांग। उठ। जीजा, मुझसे गलती होगी, मुझे माफ कर दे। हैं? के कह्या, इंसाफ कर दूं? अब रंगीले तू मुझे न्यू बता, रे मैं तेरा इंसाफ के कर दूं? तन्ने मेरे इस दिल पे घाव तो दे ही दिया। जीजा, मैं तो तुम्हारी नजरों से गिर लिया। मैं नीच ना हूँ, मैं तो तुम दोनों को अपने माँ बाप समझूं। अरे तू इन दोनों को माँ बाप मानता तो इतनी घटिया हरकत ना करता। अरे भाई, तुझे तो पता ही है मैंने यो हरकत किस मजबूरी में करी। मेरा जीजा जो है मुझे निकम्मा समझे है। मैं कुछ कारोबार करना चाहवे था। मैंने कई बार जीजा से 1 लाख रुपए मांगे और हमेशा जीजा ने मुझे कंजूसी दिखाई, मुझे कभी 1 रुपया नहीं दिया। तू मुझे न्यू बता दे, रुपए ना देने का यू मतलब थोड़ा ही है तू मेरा बदमाशों पे किडनैप करवा दे। मैंने गलत इरादे से किडनैप ना करवाया जीजा, मैंने सोचा था मुझे फिरौती की रकम मिल जाएगी, रकम मिल जाएगी तो कुछ कारोबार कर लूंगा, नोट कमा के तुम्हारा कर्जा भी चुका दूंगा। यू सारा काम जो है ना, मैंने कुसुम से ब्याह करने की खातिर करा था। तुमने तो मेरा प्लान ही फेल कर दिया। सुन ली तुमने, पैसे दे देते मेरे भैया को तो आज ये नौबत देखनी ना पड़ती। मेरा भैया दिल का बुरा ना है, अच्छा है। जीजा जी, ना तो तुम्हारे रुपयों को लालच, ना इस जायदाद का, और मैं इस घर को छोड़ के जा रहा हूँ। हो सके तो तुम मुझे माफ कर दो। ऐसे कहाँ जाएगा रंगीले? मैं कहाँ जाऊंगी? तू मुझे भी छोड़ के जा रहा है? अरे मैं तुझे छोड़ के ना जा रहा कुसुम, जितना मैं अपने पैरों पर खड़ा हो जाऊंगा उतना आके तुझे भी ले जाऊंगा। ठीक है, मैं उस दिन का इंतजार करूंगी। अरे ओ निकम्मे, तू मुझे न्यू बता दे, तू कद सुधरेगा? भले आदमी, तू अपने दोनों माँ बापों को छोड़ के चला जाएगा? साले तेरे दोनों गोड्डे झांक दूंगा। अरे बावले, तू न्यू तो समझ ले। अरे यू घर, रुपया पैसा, धन दौलत, खेती बाड़ी सारी तेरी तो है। मैं कैसे छाती पे धर के ले जाऊंगा रे? भाई मैं तुझे अब के बताऊं, मुझे आज अपनी इस मजबूरी पे और इस कंजूसी पे घणा ही पछतावा आ रहा भाई। ताऊ तू कंजूस ना, तो मक्खी चूस है, मक्खी चूस। हैं? के कह्या, चक्की फूट गई? अरे किस ककड़ी के बीज ने मेरी चक्की फोड़ दी? मेरा तो कर दिया ना नाश। अरे रैपट सिंह, मैं तो मजाक कर रहा था। मैं आज तै पीछे इस कंजूसी को ऐसा छोड़ दूंगा, कदी नहीं करूं कंजूसी। अरे भाई बेटा, तू एक बात बता, तुझे बिजनेस करने को, कारोबार करने को कै लाख रुपए चाहिए? हम देंगे तुझे पैसे। ए बहरे, न्यू ही गलबजाई करता रहेगा या रंगीला के ब्याह की भी तैयारी करेगा? हैं? के कह्या, मरेगा? अरे मरता क्यों, मैं तो इस रंगीले का ब्याह करूंगा। सूधा हो रे, ले हाथ दिखा। अरे तू भी ल्या री हाथ। अंगूरी, हो गया गठबंधन। ताऊ बहरे, तेरा तो मसला सुलझ लिया और ब्याह भी निपट लिया। अब हमारे वो पैसे तो दे दे जो तेरा छेद भरने को हमने होटल वाले के उधार कर रखे। हैं? के कह्या, हथियार धर रखे? रे मका खागड़ो, सुधर जाओ, बिगड़ो मत। बदमाशी में ना धरा कुछ भी, कुछ करके खा लो। अरे तू हमें पागल करके छोड़ेगा, तू हमें की टाल कर, क्यों एक कारतूस का नुकसान करवावे? दोनों हाथों में जुत्ती पकड़, पकड़। सही कह रहे हो तुम। अब मार साले की टाटरी पे। मैं दूंगी तुम्हें पैसे। अरे मर गए। अरे भागो रे भागो। अरे भाग लो, भाग ले, भाग ले, मर गए, मर गए। भागो, भागो, भागो। भागो जल्दी। इसको फोन करके पकड़वा दूंगी, हरामखाने हो। भाग गए साले। भाग गए कमीने। लो पकड़ो अपनी जुत्ती। कारतूस फुकवाण लग री थी, भज्या करा साले जुत्तियों ते पीटे। अर तू भी ठीक ठाक रहे कर अब। हाँ, ठीक है। पैसे जितने चाहिए उतने ही ले लिए, सब धंधा तेरा ही है यू। अर मौज मस्ती ते रहो, अर अपना आराम ते रहो बस अब। दाम बचे लाखों पाए और लौट के बुद्धू घर को आए।